दिल सुनै जा रहलैया जे रूसल के बौसैया फाटल के सियैया आय हमरा लाके दुश्मन मुदे बनि गेलै। कोयली गैया वाला से भेंट नहीं भेलै। जे मन के अभिलाषा हमरा मन में रहि जेतै। कोयली से नहीं तो पॉपी के स्नान पा कुछ देर आराम करे देखी हमरा घुरबै ले तो आवैया कि नहीं आवैया। अपकारा गे। गई चराइया आगे तारा आ हमरा कोई कुछ देर की सीमान पर हमरा देखे दे पहले तावल आबैया कि नहीं आबैया। कोई ताब बन खेदल के यही पॉपी की सहादारा हे गे चरैया एक चाल गए चाल। जब गया राम सोहदारा करब राम हे गया हे गया जो। हेलो हेलो चलो महावीर जी। हाँ। यो मास्टर साहब। हाँ। महावीर जी हमरो से लंबा छै। तो महावीर जी आज ज्योति बाबा देखिए पतिपुर के सीमान पर। हाँ। 12 बरस के देव के कौल पुरल जाय छै। अच्छा। कहै छै हो गोसाई बाबा। हाँ। कि पोपीपुर में रहे तो नित दिन अबला के आमा के भेंट करे रहे। अच्छा। नित दिन हित बन समाज दुआर पर आवे रहे। आबे रहे। आय हमरा 12 बरस के कौल में चुक गेलिए। अच्छा। आ हम कनली के जाइ छियै तऽ रुसल के घुराबै छै। ए हो बाबा। हाँ यो। ई के छिया हो? एकर नाम छै महावीर जी। है। है की? ए हो बाबा। अच्छा। एकर तऽ निकलि गेला हवा। नहीं हो नुनू, हवा नहीं निकलल मास्टर साहब। ए बाबा, हम किया कहलिए सुनल? हाँ। बाबा। अच्छा। कतेक जगह देखलिए महावीर के। हाँ। पवन वीर के। अच्छा। बाबा मुँह जे छै ने एकदम सीधा रहे। अच्छा। बाबा कर मुँह टेढ़ छै, हे बता कह कभियो। एकर मुँह टेढ़ किया छै जाने छो? किया? ई बच्चे से बहुत अपराधी है। अच्छा। बहुत खच्चर है जकरा कहै छो। अच्छा। तो महावीर जी की करलकै जाने छो बच्चा में? हाँ की? महावीर जी करलकै। हाँ। कि सूरज नहि उगल छै से जै सौंसे दुनिया में रोशनी करे छै। अच्छा। महावीर जी जाके ओकरे गिल गेलै आ गिल के जाके कोठी गली में नुका गेलै। अच्छा। आ माता अंजनी कहै छै, हनुमान, हाँ। ओ हनुमान। हाँ। तऽ हनुमान जी बोले ओकरा भरि में सूरज भगवान छै तऽ। हाँ, नहीं बोलते। तऽ माता अंजनी बार बार जे हाँक दे है। हाँ। आ हनुमान जी के देखलके तऽ कोठी गली में नुकाल, कहलके, मेरे पुत्र, तुम एक कोठी गली में क्या कर रहे हो? अच्छा। तऽ आ करलके ने तऽ सूरज जाके उगले तऽ पूरा दुनिया में रोशनी भेलै। हाँ। तऽ माता अंजनी ओहे दिन से एकर मुंह टेढ़ से हो, मास्टर भाई। अच्छा, एगो बात हमरा बतबो। जी, वही कहियो। पवनवीर हनुमान जे छै, अच्छा। सब दिन रहले 14 बरस तक, जब एक दिन राम भगवान प्रभु श्री राम जब तक रहले वनवास में, अच्छा। ओकरा साथ में रहले। अच्छा। तोरा साथ कहिया चलि एलौ? अरे, सब रूप में हम ये छियै हो। हाँ। आ खाली नाम आ रास्ता अलग अलग छै। ओहो, अच्छा बाबा, ई तऽ समझ गेलिए। अच्छा। बाबा हो, एकर मुंह तऽ फुलल किया छै? सबके ठीक ठाक छै, एकर दम मारलक तऽ फुलल, तोरा तऽ लागै छै चोहार तरह। एकरा तोरा तऽ कहलियै ई सूरज भगवान को गेलक तऽ वएह से। ई तऽ लागै छै कोनो बानर आर रहे हो। बानर छेबे करलिए तब ने महावीर जी नाम अच्छा। छियै। बाबा, एकर मुंह किया फुलल छै? आब की कहिया? की? कहलियै तऽ तोरा सूरज भगवान के गिल गेले रहे। अच्छा, ठीके छै बाबा, ओ तऽ हम समझ गेलिए। अच्छा। हे हो बाबा, हाँ। एतेक जगह हनुमान जी के देखलिए। अच्छा। बाबा, सबके ठीके रहे बाबा, तोरा हनुमान जी के हम नगरी में देखे छियै पीछा का घुरेले। ए, जल्दी जल्दी में नगरी छूट गेलै, बुझलो? नगरी नहि छ? नगरी नहि छै। नहि छै? नहि। की भेलै? अरे, जल्दी जल्दी में भाजी छूट गेलै। ओहो, ठीके छै बाबा, चलियौ तब। तऽ चलियो महावीर जी। हाँ। आइ में तऽ ज्योति महाराज जे कहने छै, अबला से भेंट करा देबै पोपीपुर के सीमान पर। जरूर करा देबै। मास्टर कतऽ गेल? महावीर जी। हाँ। आ चलू अबला के भेंट करा के। आय अबला के भेंट करा के। हाँ, आ ज्योति महाराज के छै, हे समाज बाबा, हाँ। जब हम पोपीपुर में नित दिन डाली साज के अच्छा। आ सब कुछ करे रहिए तऽ नित दिन हित बन समाज आबे रहे। आबे रहे। आइ हमे 12 बरस के कनली बन जाइ छियै अच्छा। आ पोपीपुर के सीमान पर कोई हित बन कोई नहि घुराबे आबै छै, सब हमर दुश्मन हो गेले हो गोसाई बाबा। अच्छा। आ की कनली जाके मरबै कि गंगा जी में झोप दए देबै? अच्छा। कि रास्ता में हमरा बाघ सिंह सियार खा जेतै? ऐसे बढ़िया हो गोसाई बाबा, एक बेर अबला से हमरा भेंट करा दे। आ ज्योति बाबा के मन में छै। अच्छा। तऽ चलू महावीर जी। चलियो, चलियो। अब चलिए हो।